ओम श्री महागणाधिपतये नमः। श्री महासरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। अथ श्री चंडिका दलस्तुतिः। ओम नमो भगवति जय जय चामुंडिके चंडेश्वरी दंडायुधे चंडरूपे तांडवप्रिये कुण्डलीभूतजिज्ञाकमण्डितगण्डस्थले समस्तजगदण्डसंहारकारिणे परे अनन्तानन्दरूपे शिवे नरशिरोमालालङ्कृतवक्षस्थले महाकपालमालोज्ज्वलमणिमकुटचूडाबद्धचन्द्रखण्डे महाभीषणि देवी परमेश्वरि ग्रहायुः किल महामाये षोडशकलापरिवृतोल्लासिते महादेवासुरसमरनिहतरुधिरार्त्रीकृत लम्भित तनुकमलोद्भासिताकारसम्पूर्ण रुधिरशोभित महाकपालचन्द्रांसि निहितापथ्यमान रोमराजी सहित मोहकाञ्ची दामोज्ज्वलीकृत नवसारुणीकृत नूपुरप्रज्वलित महीमण्डले महाशम्भुरूपे महाव्याघ्रचर्माम्बरधरे महासर्पयज्ञोपवीतिनि महाश्मशानभस्मावधूलितसर्वगात्रे काली महाकाली कालाग्निरुद्रकाली कालसङ्कर्षिणि कालनाशिनि कालरात्रि रात्रिसञ्चारिणि शवभक्षिणि नानाभूतप्रेतपिशाचादिगणसहस्रसञ्चारिणि धगद्धगेत्याभासितमांसखण्डे गात्रविक्षेप कलकलसमानकङ्कालरूपधारिणि नानाव्याधिप्रशमनि सर्वदुष्टशमनि सर्वदारिद्र्यनाशिनि मधुमांस रुधिरावसिक्तविलासिनि सकलसुरासुरगन्धर्वयक्षविद्याधरकिन्नरकिंपुरुषाधिभिस्तूयमानचरिते सकलमन्त्रतन्त्रातिभूताधिकारिणि सर्वशक्तिप्रधाने सकललोकभाविनि सकलदुरितप्रक्षालिनि सकललोकैकजननि ब्रह्माणी माहेश्वरी कौमारी वैष्णवी शङ्खिनी वाराही इन्द्राणि चामुण्डी महालक्ष्मी रूपे महाविद्ये योगिनी योगेश्वरी चण्डिके महामाये विश्वेश्वररूपिणि सर्वाभरणभूषिते अतल वितल नितल सुतल रसातल तलातल पाताल भूलोक भुवर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोक चतुर्दश भुवनैकनायिके ओम नमः पितामहाय ओम नमो नारायणाय ओम नमः शिवायेति सकललोकजाजप्यमाने ब्रह्मा विष्णु शिवदण्डकमण्डलकुण्डल शङ्खचक्रगदा परशुशूलपिनाकटङ्कधारिणि सरस्वती पद्मालये पार्वती सकलजगत्स्वरूपिणि महाक्रूरे प्रसन्नरूपधारिणि सावित्री सर्वमङ्गलप्रदे महिषासुरमर्दिनि कात्यायनि दुर्गे निद्रारूपिणि शरचापशूलकपालकरवालखट्कटमरुकाङ्कुशकदा परुषशक्तिभिण्डिवालतोमरभुशुण्डिमुसलमुत्करप्रास परिघदण्डायुधोर्दण्डसहस्रे इन्द्राग्नि यमनिरुतिवरुणवायुकुबेरे सानप्रधानशक्तिहेतुभूते चन्द्रार्कवह्निनयने सप्तद्वीपसमुद्रोपर्युपरिव्याप्ते ईश्वरि महासचराचर प्रपञ्चान्तरुधिरे महाप्रभावे महाकैलासपर्वतोद्यानवनक्षेत्रनदीतीर्थदेवताध्यायतनालङ्कृतमेदिनी नायिके वसिष्ठवामदेवादिसकलमुनिगणवन्द्यमानचरणारविन्दे द्विचत्वारिंशत्वर्णमाहात्म्ये पर्याप्तवेदवेदाङ्गाद्यनेकशास्त्राधारभूते सप्तब्रह्ममये लिपिदेवते मातृकादेवी चिरं मां रक्ष रक्ष मम शत्रून् हुङ्कारेण नाशय नाशय मम भूतप्रेतपिशाचादीनुच्चाटय उच्चाटय स्तम्भय स्तम्भय समस्तग्रहान् वशीकुरु वशीकुरु स्तोभय स्तोभय उन्मादयोन्मादय संक्रामय संक्रामय विध्वंसय विध्वंसय विमर्दय विमर्दय
విరాధయ విరాధయ విద్రావయ విద్రావయ సకలారాతీన్మూర్ధని స్ఫోటయ స్ఫోటయ మమ శత్రూన్ శీఘ్రం మారయ మారయ జాగ్రత్ స్వప్న సుషుప్త్యవస్థాస్వస్మాం శత్రుమృత్యుజ్వరాతి నానారోగేభ్యో నానాభిచారేభ్యః పరకర్మ పరమంత్ర పరయంత్ర పరతంత్ర పరమంత్రౌషధ శల్యశూన్యక్షుత్రేభ్యః సమ్యగ్రక్ష రక్ష ఓం శ్రీం హ్రీం మమ సర్వశత్రుప్రాణసంహారకారిణి హుం ఫట్ స్వాహా. ఇది శ్రీ చండికాదళస్తుతిః సంపూర్ణం. సర్వే జనా సుఖినో భవంతు, లోకాः సమస్తాः సుఖినో భవంతు. ఓం నమః శివాయ.